येँ महानगरपालिका वडा 5 बाह्रय् च्वंगु ख्वल्चापाखाय् अनाधिकृत रूपं भौतिक संरचना निर्माण यानातःगु धकाः महानगरपालिकां स्वकक्षाया भौतिक संरचनाय् डोजर प्रहार याःगु दु। अधिकांश स्वबासित दुगु थुगु लागाय् येँ महानगरपालिकां शुक्रबार न्हिनय् नगर प्रहरी बल सहित अन वनाः छेँय् डोजर प्रहार याःगु खः। स्वकक्षाया स्थानीयतय्सं धाःसा थःपिन्त व्यक्तिगत प्रतिशोधया कारण थःपिनिगु भौतिक संरचनाय् डोजर प्रहार याःगु, थःपिनिगु थें आपालं छेँ अनाधिकृत रूपं भौतिक संरचना निर्माण यानातःगु जूसां नं अन छुं हे मयाःगु धकाः धाःगु दु। तर नगरपालिका वडा चाहिँ एकदम मखु, थ्व चाहिँ एकदम बकाइता साथ दु धकाः जिमित। तर बरु थन थ्व एरिया पुरा सेम सेम उलि कितय् उलि उलि जग्गा दु छु। तर मखु, वडा चाहिँ जिमित एकदम समान व्यवहार मयात छु, जिमित वया जक माइनु याःसा फुक्कसिनं याना माल। थ्व छेँ स्वखा जक छाय् याःगु थें च्वं? म वयाला व्यक्तिगत रिस कि सुयो रिस, थ्व वडा सचिव दुनि इमोपरि रिस छु थन। र वडा अध्यक्ष र वडा सचिव। छिकपिन्त खबर दु कि मरु थन वइ धकाः? खबर छुं नं मरु। जिमित खबर छुं नं मरु। जिमित छुं पूर्जा बिउ का, नोटिस नं मरु जिमित। मला 35 दिन कि एक हप्ता मिना जिमित बिउ का, ठीक है, उखुन्हु छकः वल वया। तर जिमित पेपर छुं बी माल। तर जिमित व पेपर छुं नं मरु, 81 महानगरपालिका। हत्केन याना डोजर। वयाला जिमिसं नं मसिल, छाय् व्यक्तिगत थें यानु। वडा जूसा ला कि वडाया जूसा ला समान व्यवहार यानु। फुक्कसिनं यायेमाःगु खत। फुक्कसिनं यानु। जिमिसं वया माग जक छु। फुक्कसिनं वया व्यवहार यानु। जिमित समान व्यवहार यानु। जिमिसं आफै भत्के या धइया माग जिमित उलि जक खः छु। तर व मागयात जिमित पुरा मखु। तर जिमित छिमित छु वडा सचिवं छु जक धाल कि छंगुपट्टि भत्के मयाक जि त्वःते मखु। छंगुपट्टि छेँ जि भत्के याना त्वःते। उलि तक जिमित वडा सःता उलि तक जिमित टर्चर याना धाःगु दु। अथे वडा 5 बाह्रं धाःसा लँय् अनाधिकृत रूपं संरचना निर्माण यानातःगु उगु थासय् सहमति हे बीत स्वयागु जूसां नं सहमति मजूगुलिं थौं डोजर चले यायेमाःगु धकाः धाःगु दु। तपाईँको आएछ। हामी यसको चाहिँ मिलेर हामी चाहिँ भण्डार पनि हामी एउटा जानकारी नदिइकन, एउटा चाहिँ सूचना नदिइकन, तपाईँको टाइम नदिइकन एउटा चाहिँ व्यक्तिगत रिस राख्नु तपाईँले हेर्नुभएछ होला, होइन? यस्तो यस्तो गर्नुभएछ एउटा चाहिँ नि। जग्गा बराबर छ, म जग्गा अनुसार दक्षिण आउँछ। ठिक छ, व्यक्तिगत ठाउँमा त नि मुनु। थुके नं मनूवने न्यासी मध्ये, अपाको त नि न्यासी, थन त नि मनूवने न्यासी मध्ये, व्यक्तिगत वो रिसिभ याउ कि व्यक्तिगत।